अरे सर मुआइए दे सर बकरी के बच्चा लिया होता सारी कुत्ता का बच्चा उठा ले सर बकरा के चिन्हाइला नहीं थे सर मुआइए दे हेलो हेलो काय फोन काट देता है जी। अरे भाई तो लेट का है कोई बड़ा मर्दवा आवो ना। अरे तो पिकनिक मनाओ के तू लोग प्लान बना दे रहे लोग क्या जी हमनी के कम से कम 8-9 बजे निकल चले के बा। महाराज तनकी ले यदि पिए बैठा रहनी हो तो ले रहुआ फोन कर देनी यार ठीक है तनी बतिया हो जी। राम राम भाई। अरे राम राम मगर आ गइलो बैठा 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 बैठा। अरे बड़ी आगी ठंडा लागत है तने आगी फूक ताप लो बड़ी ठंडा लागत है फोन पर लगा रहल हो। अरे उहे ना ओनी प्लान बनावनी छ। अच्छा पिकनिकवा के अच्छा हां कुछ मालूम नहीं बड़ी। ओ यही भाई हां तब चलो जे हम तो आवते बावे नहीं वो आवत रन पहले निकालो सामान को देखो रख दिया बताओ कितना बावे आवते होई। आज एगो बोतल बा सॉरी होई आऊ बा उतने बा अब एगो काम हो गई तो काम हो गई हमनी के ये तोरा करा खो इंग्लिश के माल हो। हां हां तोरा क्यों ना माल तो होइए कोई अब बोरवा में का ले लेबे बा मोड़ देखो जुगाड़ बा का एगो राती खान चोरी कइले जंगल पैसा। अरे वो तो बकरी बन्हा रहे दुवरिया पर हां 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 ओको बकरी को चुरा ले गए बकरी के बच्चा रख बड़ी हां बस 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 अब समझ ले जे अब की के पिकनिक जौन हमनी के बाबा नया साल के हां सबसे बढ़िया गई सबसे बढ़िया गाड़ी के जुगाड़ते ही कर दहली हां आ पोखरी के बच्चा ते ले आइले बारी हाँ। आ मान गई तोरा के जितना हमार ते माने खाइले रहली हई लेकिन ये हमरा तोरा के हम मान गईनी अच्छा जे हां ते खिया दहली बढ़िया से माने नया साल मना दहली अच्छा बहुत बढ़िया। हां हां तनी दिखाओ ना तनी बतावा और रुको पहले मर मसाला के जुगाड़ बा। अरे मर मसाला उ ले है ना बुना ले है का सब हम तही करबे हम करे तू का करिए ठीक बा दिखाई का हां तुम दिखाओ खोलो ठीक बा दिखाओ तनी हां खोलहूं का पोरी हेने से कने खोला हेने से गया रे ये खोल हाँ, देता हाँ, नहीं हाँ, हाँ, खोल। बेटी और ढेर बड़के बा आगे रे सारे सर मुआइए दे सर बकरी के बच्चा लिया होता सारी कुत्ता का बच्चा उठा ले सर बकरा के चिन्हाइला नहीं थे सर मुआइए दे हम